दारी ଆଲୋ ବାପା ତମେ ନା ଦେଖିବାକୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର। इम्मा तुम सत कहूच सखी आलो अरे सांग माने କଣ ହେଲା तुम भी तो मोठू कम नले सखी ସତରେ ए बोला ହଁ जानच କଣ କିଲୋ ए वर्षा से दिन पुला उदान आसला समय रे तमे किंतु मते गोटे कथा कभी कल भाबुतिला हेले समय नथबारु तमे मते सही कथा कहलनी अरे ए वर्षा ଆଲୋ आज मैं तुमको सही कथा पचारची हेले कहि दउ न ଆଲୋ ବାପା हेलो ରାଗିବନି ତ इम्मा तुमको काहे की रागी बिले सांग तमे होची मा पिला दिनर सांग के कोन निज संग के रागी पारे ଏ ବାପା हां ତମେ ନା ସେ ଟୋକା ମାନଙ୍କୁ ଭାରି ଲାଇନ ମାରୁଛ। इम्मा ये कौन कर चले सखी सतर बिले आखी बुझी बुझी खीरा पियोची से कथा कोन केही भी जानि पारुनी इम्मा सखी सतर तमे से टोका मन को भल पाउच आ मते कहचले सांग ନାଇଁ ଲୋ हां ଆରେ ବାପା कोन हला ଏ ଲାଲ ମିରିଚା ଲାଲ ଖିଚା ପଇସା ପକର ଦେନେ ଆମେ କୋଇଲେ ଚାଚା ଆମେ କୋଇଲେ ବାନେ ଆରେ ବାପା हेलो ସତରେ ଶୁଣୁଛ ନା एची मा होए गो राजा नंदिनी मन मोहिनी अरे बापा गाएंगे सच्चा की सतर राजा नंदिनी मन मोहिनी राजा नंदिनी को मन मोहिनी आएंगे सच्चा राजा नंदिनी को मन मोहिनी आएंगे सच्चा बाजी पकाया मनु जमा बजारी बजारी आती पाया तुम्हारा लहरी उठे बाजारे उड़ते पक्षी तुम्हें खानी कसी कसूरा बया आएगो हरती माटी खानी कसी कसूरा बया आएगो हरती माटी ए वर्षा हेलो तापर कोनले सखी ये अपा हां मन दिख तो किलो मन देकी सुनिचिले सांग कत कोइटा हेलो ये अपा हां आवरिया किलो कोले सखी ठीक किलो अरे अपा हां सତରେ ଶୁଣିଛ ତ इम्मा तमे कहचा मु सुनिबिनी केमितिले सांग ए ଆମକୁ ଦେଉ ଚଟିଆ ରେ ସଜନ ଆମକୁ ଦେଉ ଚଟିଆ ଆମକୁ ଦେଉ ଚଟିଆ ରେ ସଜନି ଆମକୁ ଦେଉ ଚଟିଆ ତୁମ ଲାଗି ମୁଇ ରତିଆ ଖୋଜୁ ଦେବ ବରି ଖାଇନିଆ ଗୋରା ବାବୁଲା ରେ ମୋଡେ ଗୋରି ଜମା ଦିଶୁଛେ ବଡା ଦୁଙ୍ଗାରା କମରା ମାଟି के फूल के जखनी तेरा नबिया बगार तू अपिया रे तो सजा
କହିଲେ ନା ତମ କଥାକୁ ମୁଁ ଟିକେ ବି ଖରାପ ଭାବିବିନି କାହିଁକି ଜାଣିଛ ସଖୀ ତମେ ହଉଛ ମୋ ପିଲାଦିନରେ ସାଙ୍ଗଲେ ସଖୀ କିଏ କଣ ନିଜ ସାଙ୍ଗକୁ କେବେ ଖରାପ ଭାବି ପାରେ ଏ ବଉଳ ଜାଣିଛ ଆଜି ରାତିରେ ମୁଁ ଗୋଟେ ଅଦୃଶ୍ୟ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲି ରେ ସାଙ୍ଗ ହ୍ୟାଲୋ ଇ ମା ଯେତେବେଳେ ସେ ସ୍ୱପ୍ନ